खबर आपको दें कि कराची के इलाके सुराब गोट में नामालूम अफराद की फायरिंग से जाँ बहक मुफ्ती फारूक के कत्ल का मुकदमा दर्ज ना हो सका। तहकीकाती इदारों ने टारगेट किलिंग का शुबा जाहिर करते हुए CTD से राब्ता कर लिया गया कि ये तो भाई कोई राह की साजिश है, यानी कि इंडियन एजेंसीज जो हैं वो पाकिस्तान के अंदर इन्वॉल्व हैं लोगों को कत्ल कराने में, तो वो नंबर 1 वाले कहाँ हैं? यार मेरा तो सवाल ये है कि नंबर 1 वाले मतलब फिर तो नंबर 1 कोई होर होया ना, जे ਤੁਹਾਡੇ ਘਰ ਦੇ ਅੰਦਰ ਘੁਸ ਕੇ ਉਹ ਮਾਰ ਰਹੇ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਇਹ ਤੇ ਕੋਈ ਗੱਲ ਨਾ ਹੋਈ। तो फिर वैसे भी सबूत मांगने का रिवाज है नहीं पाकिस्तान में, क्योंकि सबूत के लिए दिमाग चाहिए, दिमाग तो है नहीं वहां पे। भारत का मोस्ट वांटेड आतंकी और अमेरिका द्वारा नामित लश्कर तायबा प्रमुख और 26/11 के मास्टरमाइंड हाफिज सईद के साले अब्दुल रहमान मक्की को लेकर एक बड़ी खबर सामने आ रही है। सोशल मीडिया पर वायरल हो रहे कुछ ट्वीट्स के मुताबिक अब्दुल रहमान मक्की पाकिस्तान में लापता है। तो अब अब्दुल रहमान मक्की जो हैं वो हाफिज सईद के बाद इनके नंबर 2 के लीडर हैं। कराची में कत्ल होने वाला 30 साला शख्स मुंबई हमलों के मास्टरमाइंड कहे जाने वाले हाफिज सईद का करीबी साथी था। सबसे खूबसूरत बात मुझे पाकिस्तानियों की क्या अच्छी लगती है कि आपको कभी प्रूफ नहीं देना पड़ता, आप सिर्फ बोल दो काफिर की साजिश है। आप एक देखो 2-3 चीज़ें हैं जो आपको पाकिस्तान में बोलनी पड़ेंगी। हिंदू की साजिश है, यहूदी की साजिश है, रादी साजिश है, सबकी साजिश है। ये 3-4 पॉइंट आप याद रखो, ठीक? मुसलमान को अल्लाह ने ज़िंदगी जो है वो जीने के लिए नहीं बख्शी है, मुसलमान को ये जो ज़िंदगी है वो मरने के लिए बख्शी है। तो इसलिए मुसलमान जो है वो यहाँ मरने के लिए पैदा हुआ है। तो भाई ये जो अब्दुल रहमान मक्की साहब हैं, ये क्या इस दर्शन में, इस फिलॉसफी में विश्वास नहीं रखते? जय हिंद बंधुरा, हाफिज सईদের খুব খারাপ দিন চলছে। প্রথমে তার ছেলেকে কেউ ঠোকাই করে, তারপরে তার সাথীকে মানে তার ডান হাতকে। কিন্তু এখন খবর সামনে এটাই বেরিয়ে আসছে যে হাফিজের সালা আব্দুল রহমানকেও কেউ গায়েব করে দিয়েছে। তবে তাকে নিয়ে পাক মিডিয়া নিউজ এটাই চলছে যে কেউ বা আননোন গান্দারা তাকে কেউ ঠোকাই করে দিয়েছে, এমনকি বা পাকিস্তানের ISI আন্ডারগ্রাউন্ডে তাকে গায়েব করে দিতে পারে। তবে এই দুটো নিউজ যেটাই হোক, জিত তো ভারতেরই, কেননা কেউ যদি এসে তাদেরকে ঠোকাই করে তবে সেটিতে ভারতের একটি শত্রু কম হবে, আর যদি ISI তাকে লুকিয়ে রাখে তাতেও ভারতের জিত, কেননা সে তো প্রকাশ্যে পাকিস্তানের রাস্তায় ঘুরে বেড়ে ভারতকে ধমকে দিচ্ছিল, আর এখন সেই জঙ্গি তার মৃত্যুর ভয়ে ঘরের ভিতরে লুকিয়ে আছে, সেটাও কিন্তু ভারতের জিত। তবে আপনারা পাকি মিডিয়ার রিয়াকশনটা দেখে নিন পুরো বিষয়টির উপর। इस वक्त इंडियन मीडिया इस खबर को इस तरीके से चला रहा है कि पाकिस्तान इस वक्त खौफ की गिरफ्त में है क्योंकि हाफिज सईद का करीबी साथी कराची में मारा गया है। अब खौफ की गिरफ्त में तो हम इस तरह कह सकते हैं कि अगर हम देखें तो इस वक्त चारों तरफ से पाकिस्तान पर हमले हो रहे हैं। मुल्क के अंदर गली गली फिर के रॉ के एजेंट आपके लोगों को मार रहे हैं, तो ये तो बड़ा लम्हा फिक्री है। इसको देखने की ज़रूरत है, और देखने की ज़रूरत इस तरीके से कि वैसे मेन स्ट्रीम मीडिया पर तो ऐसी कोई खबर आपको नहीं मिलेगी, नहीं चल रही। कभी इक्का दुक्का कहीं पर छोटी मोटी कोई इस तरह से चलेगी कि पतली गली से निकल जाएंगे, लेकिन डॉन में ये पब्लिश हुई है, और इसमें यह है कि दफ्तर खारजा जो है हमारी फॉरेन मिनिस्ट्री, उसकी तरफ से अभी तक कोई स्टेटमेंट सामने नहीं आई। अगर तो कोई स्टेटमेंट आती है या कोई डेवलपमेंट सामने आती है तो यकीनी तौर पर हम उस पर बात करेंगे, लेकिन मसला ये है कि अगर किसी के ऊपर ये कहा जाता है कि ये इन्होंने करवाया है, या ये इंडिया की एजेंसी रॉ एजेंसी करवा रही है, या ये लोग, तो उसके ऊपर आपको प्रूफ भी देने पड़ेंगे, एविडेंस भी देनी पड़ेगी, वगैरह वगैरह। आपको याद होगा कि जब जौहर टाउन पर हमला हुआ था हाफिज सईद की रिहाइश गाह पर, तो उस वक्त जब ये बात की गई थी पाकिस्तान की तरफ से कि जनाब ये जो है इंडिया की तरफ से करवाया गया, तो फिर उस तरफ से कहा गया कि एविडेंस लाएं, आप हमें प्रूफ दें। तो कोई एविडेंस तो देना पड़ेगा, कोई ये साबित करना पड़ेगा कि ये हो रहा है, या फिर ये कि नंबर 1 वाले जो हैं उनको फिर ऐसा करें कि आप घात में बैठे रहें, जहाँ पर भी आप देखें लो जी अब ये वाला बंदा जो है वो जो बड़ी जिसे कहते हैं कि कोशिशों से पाल पोस के बड़ा किया गया, वो मारा गया, उसके पीछे ये लोग हैं, तो फिर आप भागें उनके पीछे और मारें उनको। जो 26/11 के मास्टरमाइंड जो हाफिज सईद के मेन एक जो सपोर्ट मैन था, उसको कराची में जब वो कत्ल कर दिया गया है। मुफ्ती कैसर फारूक इनका नाम है, लश्कर तैयबा के थे और हाफिज सईद के बड़े करीबी साथी समझे जाते हैं। इनका ऐसे मारे जाना ऑब्वियसली बताता ये है कि ये सारे का सारा ग्रुप जो कश्मीर के हवाले से बड़ा मशहूर रहा है, और ये आहिस्ता आहिस्ता चुन चुन के मारे जा रहे हैं। इस तरह अगर आपको याद हो कि मस्तूंग बलूचिस्तान में हमला हुआ है एक ही दिन में, फिर KP खैबर पख्तूनख्वा में हमला हुआ है,
تو لگتا یہ ہے کہ را جو ہے وہ پینیٹریٹ کر چکی ہے پاکستان کے مختلف ایریاز میں. دے مے ناٹ بی آپریٹنگ ڈائریکٹلی بٹ obviously they may be using someone from within the rank and the system. لیکن یہ جتنے لوگ بھی ماضی میں انوالو رہے ہیں کشمیر کے اندر، ایسے لگ رہا ہے کہ جو انڈین ڈیپ اسٹیٹ ہے وہ چن چن کے ان کو دے نو آل دیز مین اینڈ پیپل اینڈ دے ہیو بین فالوئنگ دیم. کہ انٹیریئر منسٹر کہتے ہیں را انوالو ہے. ہر روز پاکستان میں بندے مارے جا رہے ہیں ان ٹرمز آف میس شوٹنگس، ان ٹرمز آف ٹی ٹی پی ایک جو ہے وہ علیحدہ حملے کر رہی ہے. 2007 سے جو ٹی ٹی پی کی ایکٹیویشن ہے وہ ہمارے سامنے نظر آ رہی ہے، اور اس کے بعد پھر 2020 میں وہ مزید ایکٹیو ہوتے ہیں. 8 سے 10 ہزار بندے وہ علیحدہ لگے ہوئے ہیں، داعش علیحدہ لگی ہوئی ہے، بلوچ ملیٹنٹس علیحدہ لگے ہوئے ہیں، اینڈ دین آپ کے پاس یہ جو سائلنٹ کلرز ہیں یہ علیحدہ لگے ہوئے ہیں. ریونج آؤٹ آف آل دیٹ. بٹ حافظ سعید کے بارے میں بتایا جا رہا ہے کہ جی حافظ سعید جو ہے اس کے بیٹے کو پہلے بتایا گیا جی کوئی کڈنیپ کر کے لے گیا، تو حافظ سعید کے بیٹے کو کڈنیپ کر کے لے گیا اور بھی کچھ نہیں، حد ہی ہو گئی. خیر پاکستان میں کسی کی جان جو ہے وہ حفاظت سے نہیں ہے، یہ بات تو آپ مان لیجئے کہ ہر کسی کو سیکورٹی چاہیے چاہے وہ ٹیررسٹ کیوں نہ ہو. دیکھیں اور پھر کہا گیا کہ اس کو مار دیا اور ڈیڈ باڈی بھی مل گئی ہے. ڈیڈ باڈی بھی مل گئی اور ڈیڈ باڈی جو ہے اس کے اوپر جو ہے چوٹوں کے نشان بھی ہیں، اس لیے کہ ٹینشن دے کے مار دیں گے نا حافظ سعید کو. اب حافظ سعید بیٹا سوچ رہا ہوگا یار یہ میرا بیٹا جو ہے اس کو کون اٹھا کے لے گیا، ابھی 2 منٹ پہلے تو یہاں پھر رہا تھا سامنے، اچھا مار بھی دیا ہے، چلو مار بھی دیا ٹھیک ہے. تو اس قسم کی ٹینشن ابھی یہی دیکھ کر مجھے لگتا ہے کہ وہ دوسرا جو ہمارے یہاں اور لوگ بھی تو ہے نا، صرف حافظ سعید تو نہیں ہے نا، حافظ سعید ہے، پھر مسعود اظہر ہے، ٹھیک ہے. مسعود اظہر بھی جو ہے سر پکڑ کے بیٹھا ہوا ہے. جب سے مسعود اظہر نے یہ خبر سنی ہے وہ کہہ رہا ہے کہ بس اب اس کے بعد اس کی باری ہے، اس کا نمبر ہے. تمام انڈین ٹی وی چینل پہ چل رہا ہے بس جی حافظ سعید کے بعد اگلا نمبر مسعود اظہر کا. مسعود اظہر بھی سر پکڑ کے بیٹھا ہوا ہے کہ یار یہ کس نے خبر چلائی، یہ کون لوگ ہیں جو یہ خبر پھیلا رہے ہیں. اس وقت انڈین میڈیا اس خبر کو اس طریقے سے چلا رہا ہے کہ پاکستان اس وقت خوف کی گرفت میں ہے کیونکہ حافظ سعید کا قریبی ساتھی کراچی میں مارا گیا ہے. اب خوف کی گرفت میں تو ہم اس طرح کہہ سکتے ہیں کہ اگر ہم دیکھیں تو اس وقت چاروں طرف سے پاکستان پر حملے ہو رہے ہیں. ملک کے اندر گلی گلی پھر کے را کے ایجنٹ آپ کے لوگوں کو مار رہے ہیں، تو یہ تو بڑا لمحہ فکری ہے. اس کو دیکھنے کی ضرورت ہے، اور دیکھنے کی ضرورت اس طریقے سے کہ ویسے مین سٹریم میڈیا پر تو ایسی کوئی خبر آپ کو نہیں ملے گی، نہیں چل رہی. کبھی اکا دکا کہیں پر چھوٹی موٹی کوئی اس طرح سے چلے گی کہ پتلی گلی سے نکل جائیں گے، لیکن ڈان میں یہ پبلش ہوئی ہے. اور اس میں یہ ہے کہ دفتر خارجہ جو ہے ہماری فارن منسٹری، اس کی طرف سے ابھی تک کوئی سٹیٹمنٹ سامنے نہیں آئی. اگر تو کوئی سٹیٹمنٹ آتی ہے یا کوئی ڈیولپمنٹ سامنے آتی ہے تو یقینی طور پر ہم اس پہ بات کریں گے. لیکن مسئلہ یہ ہے کہ